अरे बेटा। हाँ माँ। न्यू कहूँ थी, बहू की भी कोथळी आगी सै, अर गळी आळी भी देख कितनी सुहाळी सुहाळी किमे बांट बांट की जाण लाग रही है, रोज कोथळी आवै है। तो अपणा भी छोरी की कोथळी देण की तैयारी करो ना। आए माँ, या बात तो ठीक है। फिर यो लेण देण आळा काम तो थारा है, सूट साट आळा मैं थोड़ा ही ले आऊंगा। ले मैं बहू नै कहूँ सूं। ए नीरू, या बहू ए करेगी किमे। आगे मैं लगता सा। हाँ बेटी, कोथळी देणी है बेबे की, तन्नै बेरा ए सै, हैं, त्योहार आ गया, तो क्यूकर के करां? करणा के सै माँ, सूट अर साड़ी तो मेरे धोरै रखी है संदूक में, अर चूड़ा चप्पल लेके आणी है, वा आप ले आओ। बेटी, चप्पलां तै अर चूड़्यां तै काम थोड़ी ए चालै सै, घेवर भी चाहिएगे, फ्रूट भी चाहिएगा, अर पीछे पिलसण मिली ना सै मन्नै। हाय माँ, सूट साड़ियां ही रे, बहू कहवै है। अरे घेवर घेवर खातर मैं 1000-15 रुपये हाथ उधारी ले आऊंगा, ये ले दी जाए कोथळी। हाँ बेटा, दे के तो आणी ए सै, घणी ना, 10-10 रुपया की मान करेगी, हैं, उसकी सासू की, नणद नणदारी हो कोई उसकी, ये तो करणा ही पड़ेगा। हाँ बाबू, बैठ। के बतलाओ थे? अरे के बतलावां थे भाई, कोथळी तो यो भाई दे आवैगा, मैं तो के जाणदा सुथरा लगा। भाई ए दे के आगा रे कोथळी। हाँ जी, बिल्कुल। भाई, छोरी की कोथळी देणी सै, अर या बहू तैयारी करै सै, अर जाके बेटा भाज के पकड़ा आइए। हाँ ठीक सै दादी, मैं दे आऊंगा कोथळी। अर वो भी मन्नै जाए कई दिन हो गए, एक साल हो गया, बेबे तै मिल भी आऊंगा। हाँ बेटा, जागा अपणी भाण तै बतलावैगा। अर वा टींगरी फोन फान भी ना ठावै, कदे मिलवाऊं जिब, के बेरा क्यां में के करी जा सै। ए माँ, इसे ही टेम लागता होगा सासरे में, तन्नै बेरा नै कितने काम हो जाएं। अर माँ, संदीप बेटा, कोथळी तो ईब कोनी, पहले होया करदी। हाय माँ, सुहाळी बणाया करदी, गुलगुले बणाया करदी, लुगाई गीत गाया करदी अर झूल घाल्या करदी, कितना अच्छा लाग्या करदा। पहले आळे रीति रिवाज तो इब कित रह रहे सैं बेटा, तू पहले आळी म्हारे टेमां की कोथळियां की बात सुण ले। हाय माँ, फिर सुणा तो। हाय माँ, सुणा है, म्हारो भी जी करै है। हाँ ले बेटी, तो सुणो देख। मीठी तै कर दे री माँ कोथळी, हे री जांदा बाहण के देस, पपैया बोल्या पीपळी। हे री जांदा बाहण के देस, पपैया बोल्या पीपळी। मीठी तै कर दी रे बेटा कोथळी, मीठी तै कर दी रे बेटा कोथळी। हारे ल्याइए बाहण नै री गेल्या, पपैया बोल्या पीपळी। हे री जांदा बाहण के देस, पपैया बोल्या पीपळी। सरी बाग पपैया बोल्या पीपली। हेरी जांगा बहान के देश पपैया बोल्या पीपली। सकिया तै सारी मौसी जाए लई, सकिया तै सारी मौसी जाए लई। है मौसी जागी बहान मेरी साथ पपैया बोल्या पीपली। हेरी जांगा बहान के देश पपैया बोल्या पीपली। ये होया करदी बेटा कोथली। इब कड़े तीज त्योहार आगे, किसे त्योहार का चाह ए कोनी। माँ, तन्ने तो पुराने तीज त्योहार थे ना, सारे याद दुआ दिए, आँख्यां में पानी न्यारा आ गया। तो बेटा, इब कड़े वो चाह सै, कड़े वो रौनक सै, वो छोरी कड़े सै इब। पहले सामण में तीज आण तै पहले एक बै एक साल में सूट सिम्या करता छोरियां का। अक ओहो, त्योहार आ गया, चूड़ी पहरया करदे, हैं, और मेहंदी लाया करदे। इब तो भाई रोज त्योहार रहे आजकल, ना चाह ए बाली। ना है माँ, इब तो सारे त्योहार समझ ले खुए गए। एक वो फर्ज सा ए पूरा करे हैं कि भाई त्योहार आ गया, यो बना लो, बस पहला टाइम। एक और बात, घड़े मोदी मार मार के ना, और देखे सेवी तोड़्या करदे नू, खाट मोदी मार के जेवड़ी बांध बांध के इतनी छोरियां का सेवी भेज्या करदे 10-10 किलो। ए माँ, थोड़ी थोड़ी तो मेरे भी याद आ, खाट पर सुखाया करदे सेवियां। हाँ, और फिर वो सेवी सन भूंद के नर रांध्या करदे, और फिर देखे उन्हें घी गेली, बूरा गेली खाया करदे। ये बालक ये बूरा खांदे पेट में दर्द हो है। जमाना बदल गया भाई, भाई, सच्ची में। ये बात तो नहीं, चले जाएंगे, पर डांगरां ने भी संभाल ले जाके ना। जा बेटी, सूट साट काढ दे संदूक में तै, हाँ। और सुथरे सुथरे बांध दिए। करूँ माँ पैकिंग। हाँ, उसकी सासू का बांध दिए एक सूट सुथरा। जा तू। ठीक है। वो तो मैं भी गेली चली जाऊँ। बेटी, इस बात ने के पूछे सै, दोनों जोड़े तो जाओगे और भी राजी हो जाएगी छोरी। ठीक सै, मैं करूँ तैयारी। हाँ, जा बेटा। पैर दर्द कर लग गया मेरा। कोई ना, बस ये थोड़ी दूर थैले पूछेगा मैं, इतनी गर्मी भी ज्यादा है ना। गर्मी तो ठीक है। सबेरी चूड़ी ल्या ल्या के दी सामण में, अर तैं मन्ने कोनी ल्या के दी। अपने घर का ब्यूत का बावली तन्ने बेरा है, ठीक है। और यो तो छोरी का काम था, और ये पुराने रीति रिवाज थे, दादी ने कह दी, बाबू ने कह दी, जिद करके पूरे करने पड़े हैं। हाँ, कोई बात कोनी। अपने बहम में ना पड़्या कर, ये आगे घर गर्मी की है टेम, चल। यो फोन तो जमा हो गया। और सच्ची, पूजा तो कही थी। पूजा ए, ए बेटी, बेरा ना कड़े बड़ जा है आप ही। हाँ मम्मी जी। क्या करे थी? बैठ जा। कुछ नहीं मम्मी जी, बस बताओ आप, क्या हो गया? ए, वो के था, तेरे तै न्यू कही थी फोन ऑर्डर कर दिए, करया कि ना वो? हाँ, तो कर रखा है, जिस दिन आपने कही थी ना, उसे दिन कर दिया था, और एक दो दिन में आ लेगा। अच्छा, यो तो जमा ऐसा हो रहा है, जणु करा कै साल हो गए, साल भर में पुराने हो जा। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो मेरा ब्रेसलेट सुनार के बोल दी थी आपने कॉल करके? कॉल करके तो बोला कि तू जाओगी जबे, अपनी पसंद का है तो ले आवेगी। हाँ मम्मी जी, तो जाऊंगी मैं, मेरी सहेली आ जा है एक मैं कविता, बस आण नै हो रही है वा। तो ठीक सै, वा आ जा नै तो चली जाइए, और जो कोई और चीज पसंद आ जा नै तो वा भी ले आइए। कदे न्यू सोचे, एक इसी इसकी कही थी मम्मी ने। न्यू सोचण की जरूरत है ना मम्मी जी, और ऊं भी सारी चीज तो है मेरे धोरे। आप बताओ कुछ आपका लेना हो तो। मेरा कुछ ना लेना, और तू ओढ़ी पहरी सुथरी लागे सै, बेशक चीज हो, नए नए डिजाइन आए पाऊंगे, नई नई चीज पहरया कर। तो एक जोड़ी बाले और ले आऊं? वैसे चार पांच जोड़ी तो है मेरे धोरे, जो भी चाल रहे हैं वे ले आऊंगी। मेरे लेखे से तू चार जोड़ी और ले आइए, बस ओढ़ी पहरी सुथरी रहा कर। हाँ, तो सुथरी ए तो रहूं। ठीक, रोटी पानी खावे कि ना खाती, सुखदी आवे जमा। खाई थी ना मम्मी जी, गर्मी में कोनी खाई जाती इतनी रोटी। लोग न्यू कह देंगे, बहू तै सुखा दी और आप खाख्या पड़न लाग रही सै। लोगां की जुबान ना पकड़ी जाया करे, लोग तो होवे कहण के हैं, कहण दो। या बात तो ठीक है बेबे, वो तो तू समझदार आ रही सै, ना रोला होंदे बार ना लागे। ठीक है मम्मी जी, आप टेंशन ना लो, आप ले आऊंगी मैं जो मन्ने पसंद आओगा। ठीक सै बेटा, मैं थोड़ा सा काम जाया हूँ इतना, इतना तेरी सहेली भी आ जाएगी। ठीक है। मौसी राम राम। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक सै। ठीक सै ना, तो बस, बस। बैठो, बैठो। चाय पाणी बना दिए तेरे भाई खातर। बैठ जा, चौक क्यां तै गई? हो गए, ठीक थे ना बेटा सारे? हाँ, सब ठीक ठाक मौसी। सारे ठीक। ठीक सै, तम बैठो, मैं आऊँ 5 एक मिनट में। ठीक सै मौसी। ले बेबे, इसमें तेरे सूट सैं और कोथली सी होगी बस। तम मन्ने न्यू बताओ, तम किसने बुलाए थे याड़े? मन्ने फोन कोनी करया थारे धोरे? बुलावै कुण थे? त्योहार सै सामण में, बेबे की कोथली लेके आया करे भाई। के ल्याया कोथली में? वे दो मुट्ठी पतासे घाल ल्याया होगा। अर तन्ने बेरा है कोन्या मन्ने कोथली की जरूरत। मेरी सहेली और आण आली है, बेइज्जती करवाओगा के तू मेरी? हाय जीजी, इसमें किसी बेइज्जती? सबके पीहर तै कोथली आवै, अर हम तो चाह करके आए थे। भाभी, कोन्या मन्ने थारी कोथलियां की जरूरत, अर मन्ने इतना बेरा है, तम मेरी बेइज्जती ए करवाओगे। वे ल्याए होगे 500-600 आले सूट ठाके, तन्ने बेरा है या साड़ी कै हजार की है? रिश्ता में पीसे मोल ना करया करते, अर करया करे भाभी, अर होया करे। ठीक सै, आ जाओ हो मुंह नै ठाके। तेरे घरक्यां का ब्योंत का तन्ने बेरा सै नै, अर तू तो आते ही माजने मारण लाग गी। तो ब्योंत का बेरा है ना, जब मैं तमने कोथली की कोनी कहती, ना तै कह दूं मैं फोन करके नै, कोन्या हमने जरूरत। हाँ बेबे, मैं तेरी भाभी चाह करके आए, तेरी कोथली ल्याए, अर तै हमारे घर ही आए का यो मान रखे है। भाई, मैं थारा मान रखती जरूर, अगर तम मेरी औकात और हैसियत के हिसाब तै कोथली लाते तो। ये 200-200 रुपये आले सूट अर एक मुट्ठी घेवर, भाई, मन्ने जरूरत कोन्या। अर मैं तै न्यू चाहूंगी, आगे तै तम आओ ए ना, मैं आपे आ जाया करूंगी जब मन्ने आणा होगा। जीजी, उस घर की जितनी औकात सै ना, उसे घर ताईं है, या चीज भूले ना तू। तो भाभी, इब कोन्या मन्ने जरूरत। ये तो फिर भी भाई भाभी की बहुत जगह जरूरत पड़या करे, न्यू क्यूकर बोल रहा तू घर ही आएड़ा ने? सही बोलण लाग रही हूँ मैं, अर जाओगे अक धक्के खा के जाओगे? ए भाई, हम तो धक्के धक्के कोन खावां, तन्ने ना अच्छे लागे ना, हम तो न्यू चले जावांगे। इनने तो दादी अर बाबू ने हमने चा करके खिंदाया रे हम आए, अर तू आमदी हमारे गले पड़ गई। दादी तो बूढ़ी है अर उसका दिमाग भी उस बरगा बूढ़ा ही हो रहा है। थारे में तो दिमाग होगा, क्यों मेरी इज्जत की धज्जी उड़वाण पे तुल रहे हो तम दोनों? ए बेबे, हम तेरी इज्जत की धज्जी कोन उड़वावां, अर तू इसा बड्डा रियो VIP घर बतावै सै नै, यो बाबू नै अर मन्ने तो देख्या था, अब मन्ने तो ब्याही थी उरे। हाँ तो देख्या था तो, अर मेरी सहेली आण लाग रही है, तम दोनों तगाजा करके लिकड़ ल्यो याड़े तै। चाह बनाण का तो मेरे धोरे टाइम कोन्या, रुपये दे दूंगी, रस्ते में पी लियो। बेबे, हम चाह के भूखे कोनी, कम तै कम तू न्यू तो देख, त्योहार के दिन हम आए चा करके, दादी ने अर बाबू ने जाके के जवाब देंगे हम ही? मत बोलो इसने, इसके दिल और दिमाग पे पीसां का और इस अमीरी का भूत सवार है। हाँ, हाँ, ठीक है, चलो, जाओ, लिकड़ो। हाँ, ये किसी बेबे है, तू भाई ना बख्शन है, भाभी ना बख्शन है। हे भाई, तो तू जा और के लेके जा। अच्छा, और रुपये ना दिए ना चा के, ल्याऊं काढ के ने। ए बेबे, मन्ने कोनी तेरे रुपये की जरूरत है, ठीक है? हम तो हमारा घरां जाके पी लेंगे और रस्ते में पीवां को तेरी पीवां। गरीब जरूर सां, पर इज्जत म्हारे भी सै। तेरे रुपये तेरे धोरे राख। इज्जत होती ना, आड़े इतनी बार खड़े ना रहते। बेरा कोनी था, तू इतनी गिर जाएगी भी। ये बता, आजा, चल। ना जावां तो मुश्किल, और चल गए तो मुश्किल। सागी भाण होवे ना रे, तो चुचकार के ले कोथली। हाँ। सौतेली को और अपनी को यही तो फर्क होवे है। आड़े बेरा पाटा है। अरे जा, के तम बेबे का है? दादी, जाण वाली कौन सी बात, हम तो आ भी लिए। अच्छा रे। हाँ। राजी होगी, होगी, हैं? देख। हाँ, खूब। खूब राजी होगी। और उसकी सासू भी राजी राजी बोली के? सारे राजी थे। न्यू तो ले मन्ने बेरा ए था। उसने बेरा सै भाई, उनसे सागी सै, टेम पा जाए वो है बहुत सै। तो बेटी, पैंट बुरशट बांधी होगी तेरी भी रे। दादी, उसने तो बेरा कोनी के के बांधे है, पैंट बुरशट नहीं। अरे बाहणां का तो चाह होया करे कि मैं खाण पीण का बांध दिया होगा, भाभी खा लेगी, भाई खा लेगा। हाँ दादी, इतना कुछ बांध दिया उसने तो, म्हारा पा ठाणा मुश्किल होगा उड़े तै। के बात, घणा बोझ बांध दिया के? और के, बोझ ही बोझ है दादी, इतनी बेइज्जती करेगी तो पा कुकर उठेगा? बेइज्जती? बूझ ले अपने पोते तै। क्यों रे, के बोली बेबे? बेबे न्यू बोली, थारा मेरा कोई मेल कोनी, थारा म्हारा तो वो रिश्ता है जिस तरह राजा और भिखारी का होया करे। हाँ रे, छोरी ने ओड बड़ी बात कह दिया। ओड बड़ी बात है। और न्यू बोली, यो घर सै VIPयां का, और जिस पैरां आए सो नै, उल्टा पैरां चले जाओ, नहीं मारूंगी धक्के, और बावड़ी का यो भी मत। ऊपर तै चाह पाणी की भी ना पूछी, बोली पीसे दे दूंगी, रास्ते में पी जाइयो जाते। बता। और बोली, चाह के रुपये ले जा, राह में पी लिए। सही कही है भाई, मेरे तो उल्टे उसे दिन लाग गए थे बेटा, जिस दिन तेरी माँ मर गई थी। जब तेरी माँ जिंदा होंदी ना, तो सारे काम और ऊपर तो भगवान ने उसका भी औलाद ना दी थी, या टींगरी गोद ली थी। अर कदे माँ भी याद ना आंदी, कदे किमे भी, या पाली पोसी। अर बढ़िया घर, वो बढ़िया घर उसने नुए ना मिला था, किल्ले दो बेचे थे तेरे बाप ने, जिब ब्याही थी वा ठाडा घर में। अक ऐश करेगी मेरी बेटी, मौज करेगी, सुथरे घर में रहेगी। अर दादी, जब माड़ी सी हम ही आनाकानी कर दे ना, तो हमने बेरा कोनी किसी किसी सुनावा रे। बेटा, न्यू कहा करे, घमंड का सिर हमेशा नीचा होया करे। कोई बात ना, कर लेण दे बेइज्जती, तेरी बाहण थी, हैं? चाहे वा गोद ली होड़ी हो, रिश्ता तो बाहण भाई का ए था ना। कोई ना बेटी, इतना नाराज होण की जरूरत कोनी। फोन फान पर बात मेरी करवा दी उसते। एक्शन। ठीक सै दादी, फोन आवेगा तो बात करवा दूंगी, अर मेरा तो फोन मिलाण नै जी करता कोनी। ए बेटी, धी बेटी तो रूस भी जाया करे, पर पीहर आले नहीं रूस्या करे सै, मना लेंगे उसने। अर तू एक काम कर, जा थोड़ा दलिया बना दे मेरे खातर। ठीक सै दादी, बनाऊं हूँ। अर तू रे, वा पुराणी सानी तो काढ़ ए खोरां में तै, अर डांगरां नै सानी गेर के आ ताजा। ठीक सै दादी, गेर के आऊं। ए चाट बाट सिला दी बेबे। हे भगवान, उस बेटी का वो दिन भी याद कोनी, अक मेरे बाप नै यो ठाडा घर क्यूकर टोया था। सारे रिश्ते भूल गई, इसी भी बेटी होया करे के। चलो, मैं तो न्यू कहूँ भगवान सतबुद्धि दिए उस छोरी नै। पूजा, अरे सुणै के? बेरा नी क्यां में पड़ रही बाबे। सुणू हूँ, के हो रहा है? के हो रहा है? तन्नै बेरा कोनी, सारी बात तन्नै बेरा सै, फेर न्यू कह के हो रहा है? मन्नै कौन सी बात का बेरा है? अरे बाप, बाहर तै आए हो, मन्नै के बेरा? बैठ जाओ आराम तै, पाणी ला दूँ हूँ मैं आपनै। बैठण जोगे तन्नै काम ना कर राखे। मन्नै के कर दिया? तन्नै करया के कोनी? तेरे भाई अर भाभी आए थे कोथली लेके, वे तन्नै उल्टे बगा दिए उड़ै तै। ओहो, अच्छा, आप तो उनके सिखाए ओड़ फिरो हो। फेर आए थे तो? मैं उनने किमे कोनी कही मेरे तै, यो गाम का है। हाँ, तो मन्नै कोनी उनके कोथलियां की जरूरत, अर मन्नै कही ना थी उनतै अक मेरी कोथली लाइयो। अरे फेर कौन बाण कह्या करे मेरी कोथली लाइयो? भाई अर भाभी खुद ए दे के जाया करे। अरे रीति रिवाज सै ये। कोई ना, यही सै रीति रिवाज, मन्नै ना निभाणे उनकी गेल्या। क्यों? तन्नै क्यों ना निभाणे? क्योंकि अर वो भी कौन से वे मेरे सागे हैं जो मैं उनकी गेल्या आगे तै के रीति रिवाज निभाऊं। बस वे तो मुंह नै ठावे हैं, राजा हैं, कम तै कम खुद नै अर मन्नै तो देखो, मैं कित, वे कित। के करूंगी मैं उन 200-200 रुपये आले सूटां का? भिखारियां तै भी ना देती मैं वे। सूटां का मोल ना देखे, न्यू देख किस हक तै ल्याए थे, कितना प्यार करे वे तेरे तै। बावले हो रहे हो के आप? मन्नै कोन्या उनके प्यार की जरूरत, मैं म्हारे घरां ठीक सूं। ठीक है, आज जरूरत कोनी तन्नै, क्यों? आज सब किमे है तेरे पास, लेकिन ये बताऊं, भाई भाभी का प्यार है ना, हमेशा चाहिए करे अपने। मन्नै कोनी जरूरत उनके प्यार की। अर वो एक बात बताओ आप मन्नै, वो एक मुट्ठी पतासे ठा कै नै आ गया, के दिखाती मैं मेरी सहेलियां नै? अच्छा। हैं? के मेरा स्टैंडर्ड है अर के उनका स्टैंडर्ड है, कम तै कम या चीज तो देख लो आप। ठीक है भाई, लेकिन जिस टाइम बात सोच सकोगे, उस टाइम तेरी सहेलियां होंगे, पाड़े सहेलियां नहीं चढ़ाओगी? हाँ, आ जाएंगी, मन्नै जरूरत कोन्या। ओ बेशरम लुगाई, किमे तो शर्मा ले, तू के बोलण लाग रही, तू समझ तो ले, सोच समझ के बोल्या कर किमे शब्द। मैं सही बोलण लाग रही हूँ और मेरे तै समझाण की जरूरत ना है, ठीक सै? लेकिन एक बात बताऊं, आण आले टाइम में बहुत घणी पछतावेगी तू, या बात याद कर लिए। कोई ना, जब की जब देखी जागी। तेरा भी करड़ा काम हो रहा सै भाई, कितनी क दातण करया करे। हे माँ, दातण कोनी करूँ था, आज तो मन्नै सोचा इसका थोड़ी खोदी ही कर दूँ है, और पानी पुनी डट जाए, इब चौमासा लाग जाएगा ना। राड़ खटोली घाल के मैं तो न्याल हो ज्या सूं, ना बिजली हो जी। या बात तो ठीक है माँ। देख ले भाई, रुखा ही तो एक जमाना था, या संदूक ले आई थी, और तेरे नाना नै बड़ी खुबात करके बनवाई थी खातियां के। अरे। अरे देख ले, जचा दी कूण में, हैं? मेरा लहू बळी जा सै, या मींह में भीजे सै। एक बात तो है माँ, जो गरीब पुरानी चीजां खराब माटी हो रही ना, नहीं आजकल माया की हो रही है, गायां की माया की खराब माटी है। माँ, रिश्ते भी नहीं हो रहे हैं, रिश्ता नहीं कोई किमे कोनी समझता। सही कहे भाई, आज रिश्ते कित रह रहे हैं। देख, पहले एक के घर में 10-10 खाट घल्या करदी, पाँच-पाँच छह-छह भाई होया करदे, भाण होया करदी। अरे नणद फूफसा का आण जाण होया करदा, गम गम रहा करदी। बार त्योहारां पे, तीज त्योहारां पे छोरी रक्षाबंधन पै आया करदी, तो ताऊ चाचा की हर बस इतना मतलब खुशी का माहौल। माँ, ये लोग क्यों बदल गए? के बात? किसी नै किसी की जरूरत ए कोनी के? के बात, भाई नै भाई की जरूरत कोनी, माँ नै बेटे की जरूरत कोनी, अक बेटे नै बाप की जरूरत कोनी? ये रिश्ते इतने खत्म हो गए हैं माँ, अक मन्नै या ढंग लागे कि आण आला टाइम में ना कोई किसी नै किमे जाणे ही कोनी गा। बेटा, ये रिश्ते खत्म करणिया सै कौन? ये आपां ही सां। यो पीसा, यो गुरूर, यो घमंड, इसनै कहे की जरूरत कोनी। बस टेम पर सबके मोल आ जा सै। माँ, मोल की चीज तो मोल की रहेगी। और रही दूसरी बात पीसे की, पीसा सारी उम्र को रहा करे, रिश्ते सारी उम्र रहे हैं, रिश्ते की जरूरत पड़े है। और एक बात बताऊं, जब रिश्ते की जरूरत हो ना, उड़ै यो पीसा धरया का धरया रह जा है। मन्नै देख्या है लोगां का हाल, पाछे वे टोंदे हांड्या करै रिश्त्यां नै, अक मेरा भाई, मेरा बाप। पीसे तो घणे हैं, फिर काम के आए? एक बात बता माँ, मैं दो पीसे बाहर तै कमा के ल्याऊं अर तेरे हाथ पै धरूं हूँ, अक माँ, ये कमा के ल्याया, तन्नै खुशी होवै ना? होए जी। अर मन्नै भी खुशी होवै है कि मेरी माँ के हाथ पै मन्नै दो पीसे धरे। जब तू ए नहीं है तो वो पीसा के काम आवैगा? या लोग क्यों नहीं समझते? बेटा, दूर क्यों जा, ये तो दुनिया का एक रिवाज सा बन रहा है। इब तू अपने ही घर में देख ले। अरे, वा टींगरी गोद ली थी तो के हो गया? माँ। ये तो म्हारी अपनी है। या ना कहवै कि गोद ली थी, गोद नहीं ली थी वा, अपना खून प्या के नै मन्नै वा पाली थी। अरे एक झोंटा हो गया, मैं उसे रिश्ते नै दोहराऊंदा कि वा छोरी भूल क्यूकर गई। के बात, यो रिश्ता इतना कमजोर हो है, मन्नै उसकी जन्म कोनी दिया, मेरा खून का रिश्ता कोनी। के बात, न्यू कहा करें, अक पैदा करणिया तै पालणिया बड़ा हो है, आज पालणिया छोटा हो गया। या तो बेटा खुआवट बणदी आई, उसनै जाम्या, मन्नै पाल्या, मैं के तेरी माँ कोनी, बिन पत्तियां का रूख सूं मैं, छां कर ल्यूं तो छां कोन्या। अरे यशोदा अर देवकी नै देख ले। माँ, आज वो रूख बन के छां करणा चाहूँ हूँ, छां कोनी। बेटी समझदी कोनी इस बात नै, अक हम गैर कोनी, उसके अपने हाँ। अर माँ, जी बळै है जब उसनै छोरा धक्के मारे हैं। मैं तो समझ जाऊंगा इस बात नै, कोई ना बाळक सै, फिर ये भी बाळक सै, ये समझे नहीं के ये रिश्ते खत्म होंगे। माँ, बचा ले रिश्ते नै, तू बड्डी है, स्याणी है। बेटा, न्यू ना करै, हर चीज का समाधान हो सै। मैं समझाऊंगी अर उसकी सासू तै भी बात करूंगी फोन पे, जड़ै तक होगा बात संभालण की कोशिश करांगे। उसमें बाळक बुद्धि सै, डासर बुद्धि में समझ में नहीं आया करै। कोई बात नहीं, न्यू ना करै, समझा लूँ। चल, रोटी पाणी खा ले। माँ, रोटी के भावै है, तन्नै बेरा है ना। न्यू सोचूं था अक ये बाळक कोथली दे आवैंगे ना, मैं पूजा के जाऊंगा, मैं मिल के आऊंगा। पूजा नै तो सारा रिश्ता ही खत्म कर दिया माँ। ये कोई रिश्ते खत्म ना होया करें सै न्यू बातां तै, बात करांगे ना तो सारे समाधान हो जाएंगे। उसकी सासू नै समझाऊंगी, हैं, अर वा बात करवावैगी, क्यों ना करेगी? आज बात तो थारी भी ठीक सै, पर चौधरण इतनी तो देख, म्हारी कितनी आत्मा दुख पाई सै। छिबे बाळक रोंदे आए हैं, म्हारा तो जी सा बण्या पुग्या, हमनै इतनी चाह तै कोथली भेजी, अर बात भी करणा इसनै अच्छा ना लाग्या। मैं भी मानूं चौधरण, इसकी गलती है, ना तो भाई भाभी नै देख के तो इसी राजी हो जाया करै, उस गेल दुख सुख की बतळावै और घटी बधी की बतळावै, पर बेरा ना इतनी बाळक बुद्धि भी नहीं बरतणी चाहिए थी इसनै। बात तो ठीक कहवै चौधरण, पर न्यू देखै ना, माँ कै दिन की सूं, इसनै अपनी दादी कानी भी ना देख्या, अक उसकी कितनी आत्मा रोवैगी। अर इसका बाप, अर इसकी माँ तो सै ए कोन्या, इसनै कम तै कम म्हारी तो सोचणी चाहिए थी। अर मैं मरया पाछै फेर पछतावैगी। ये तो इसकी गलत बात सै ना, इसनै बहुत बड़ी ठेस पहुंचाई सै इस परिवार के ऊपर। थम रोओ ना चौधरण, अर इस बात का तो हल मैं जरूर घाल लूंगी। अर मैंने तो न्यू सोची थी, एक बेटा एक बहू सै, शांति तै रह लेंगे, पर इसके लग है रपिये का घमंड हो गया। अर थामनै बेरा, घमंड तो रावण का भी टूट्या था। ए पूजा, ए बावली बेबे, ए के करे न्यू? कोई बात कोनी, मैं तेरा बड्डा भाई हूँ, तू छोटी है, तन्नै नादान बुद्धि में किमे कर दी वा कर दी, इसी कोई बात कोनी, रो ना तू।